कमर हिलावा गोरी लगातार मोतिहारी में आई बारू पहिला बार। कमर हिलावा गोरी लगातार मोतिहारी में आई बारू पहिला बार। कमर हिलावा गोरी लगातार कमर हिलावा गोरिया के बाटे संदीप रंग बाजरे गरम भइल बा अरुण के मिजाज रे इहा के बाटे संदीप रंग बाजरे गरम भइल बा अरुण के मिजाज रे। बबलू बावाली आज कोदी अनहार बबलू बावाली आज कोदी अनहार मोतिहारी में आइल बारू पहिला बार। कमर हिलावा गोरी लगातार मोतिहारी में आइल बारू पहिला बार। कमर हिलावा गोरी लगातार। मां मनोकामना रिकॉर्डिंग स्टूडियो बकरी बाजार चकिया। मोबाइल नंबर 8825156667।